भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के कसन में। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के कसन में। करेला वैसे की लग जाला दाती मरद मिलल बाटे उत्पाती नशा में दशा को देवेला हमके पूरा भीतर के उखड़ देला आती। करेला वैसे की लग जाला दाती मरद मिलल बाटे उत्पाती नशा में दशा को देवेला हमके पूरा भीतर के उखड़ देला आती। मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन में। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन में। सूरज सूर्या रवि विकास नया तरीका अपनावेला का कहीं सखी रजनी सबके खेला आके हमें पहुँचियावेला। सूरज सूर्या रवि विकास नया तरीका अपनावेला का कहीं सखी रजनी सबके खेला आके हमें पहुँचियावेला। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन में। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन में। चिते सुता देला बत्ती बुता देला चिते सुता देला बत्ती बुता देला डाल देवेला री एक सन में। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन में। सखी भतार मोरा पिके सुलेशन करेला रतिया के एक सन